اسلام عليڪم. نالي وغيره کي ڇڏي ڏيو، اهو سڀ ڪجهه مان توهان کي پوء ٻڌائيندم. جيئن ته توهان سڀن کي خبر آهي، اسان جي ملڪ ۾ نه پاڻي آهي نه گئس ۽ نه ئي وري بجلي. اهو مان نه پر منهنجي سهيلي چيو آهي. مهانگائي الاهي وڌي وئي آهي پر اميد آهي ته مهانگائي تي به قابو پائي ڇڏينداسين. ان کان پوء هڪڙي ٻي ڳالهه ڪيان ته اسان جا روڊ ماشاء الله سبحان الله ڀڳل سڳل آهن پر اميد ڪيان ٿي ته اهي به صحيح ٿي ويندا. اهو منهنجي دوست نه پر مان چئي رهي آهيان ته ناظرين! ڇڏي ڏيو انهن پريشانين کي، هر حال ۾ خوش رهڻ جي ڪوشش ڪيو. هڪ نئين ايپيسوڊ غور منٽ جي سان گڏ مان توهان جي هوسٽ انيتا محرم. ڪيئن آهيو ٺيڪ آهيو اميد آهي ته اسان جي هن پروگرام کي توهان تمام گهڻو انجواء ڪندا هوندؤ ته عامر شاهه کي چوندم ته پليز اچي وڃن ڏاڍا پيارا آهيو توهان ڏاڍا سهڻا آهيو ان کان وڌيڪ تعريف ڪندم ته توهان ترڪي نه پئو ڪاٿي زوردار تاڙين ۾ عامر شاهه. هو منهنجي اڱڻ تي آ سهڻا تو لئه نيڻ وڇايان مان. منهنجي اڱڻ تي آ سهڻا تو لئه نيڻ وڇايان مان. منهنجي اڱڻ تي آ سهڻا تو لئه نيڻ وڇايان مان. سهڻيون پتڙيون گلابن جون، سهڻيون پتڙيون گلابن جون، مٿان تنهنجي ڇٽايان مان. هو منهنجي اڱڻ تي آ سهڻا، تو لئه نيڻ وڇايان مان. سون جي ملهه ۾ توريان توتي توتان زيور گهوريان. سون جي ملهه ۾ توريان توتي توتان زيور گهوريان. هو ٻئي ٻانهون سرانديء ڏئي، ٻئي ٻانهون سرانديء ڏئي، توکي ننڊڙي ڪرايان مان. هو منهنجي اڱڻ تي آ سهڻا تو لئه نيڻ وڇايان مان. اها جاء لهلهان جاني جاتي توکي ويهاريان. اها جاء نه لهان جاني جاتي توکي ويهاريان. اکڙين ۾ پرين ويهي، اکڙين ۾ پرين ويهي، پنبڻين سان لڪايان مان. هو منهنجي اڱڻ تي آ سهڻا، تو لئه نيڻ وڇايان مان. هو ٻئي ٻانهون سرانديء ڏئي. ٻئي ٻانهون سرانديء ڏئي، توکي ننڊڙي ڪرايان مان. او منهنجي اڱڻ تي آ سهڻا، تو لئه نيڻ وڇايان مان. او تو لئه نيڻ وڇايان مان. او تو لئه نيڻ وڇايان مان. واه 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 زبردست. اوڪي جي السلام عليڪم ڪيئن آهيو ٺيڪ آهيو ۽ جيئن انيتا هميشه وانگر منهنجي شروع ۾ الائي ڇو تعريف ڪندي آهي پر هاڻي آئون به اچي ويو آهيان ۽ هاڻي آئون به 4-5 سال ڪيڏانهن ڪونه ويندو سان ٺيڪ آهي اڄڪلهه هر ڪنهن جي زبان تي اهو ئي آهي ته هن سال آئون ايندس هن سال هي ايندو هي ايندو هاڻي 5 سال آنڌي اچي يا طوفان پر عامر شاهه ڪاڏي نه ويندو. ڄميل ئي رهندو جيئن اسان جي حڪومت ڄميل رهي پئي آهي. ۽ عامر شاهه ڏاڍو سٺو گانو ڳايو. زبردست اهو گانو مونکي هونء پسند آهي پر توهان جي آواز ۾ مان هينئر ڏاڍو اري زبردست thank you منهنجي آواز الاهين ماڻهن کي پسند آهي پهرين مونکي اهو ٻڌايو ته سائين مولا بخش چانڊيو صاحب سائين يا علي مدد سائين خوش آهيو طبيعت ٺيڪ آهي. بلڪل بلڪل پهلي يي بتاؤ ڪي يهان پي ڪيلو والا ڊڊا هي يا نهي هي مين اس ڪي ساتھ. هي مهمان ڪافي دير کان توهان جو انتظار پيا ڪن. ڪون هي آپ ڪي ساتھ چانڊيو صاحب. يي ميري بجلي ڪو ڪاٽ ري آيا مين اس ڪا مين اس ڪا بيڙا غرق هو. هي اليڪٽرڪ اسپيڪٽر آهي. هي بل نٿو ڀري بل نٿو ڀري. مان هن جا ڪنڊا ڊيلي ڪڍي ڪڍي ٿڪجي پيو آهيان. ڪو به ڪنڊو هن جو نه ڇڏيندم مان. پهرين مون کي توهان اهو ٻڌايو ته توهان جي وارن ۾ ڪرنٽ لڳو آهي يا وار قدرتي اهڙا اٿو؟ اهو ته منهنجو نالو ئي بجلي آهي نه. اڇا بجلي آهي. مين اس ڪي داغ پي سر مار ڪي نا رڪسي ڦوڙ دونگا اگر اس ني بجلي ڪا دام ديا. ويسي بجلي پي اتنا غصه ڪيون؟ بجلي ميري گهر پي کام ڪرني آتي هي اور وو بجلي ڪو يه اس ڪي شڪل ديکو جب ديکو بجلي ڪو بولتا هي ڪاٽني آ جائون گا ڀائي اگر بجلي ڪو ڪاٽي گا وو ميري ايڪ فرينڊ ڀي هي مين اڪيلا هو جائون گا. اڇا چلين هم چانڊيو صاحب آپ ڪا درد سمجهتي هين ڪي بجلي آج ڪل ويسي هي هر ڪسي ڪي ضرورت هي اور وو ڪاٽني آئي تو اس پر ڀي هم ڊسڪس ڪرين گي آج ڪي هم گيسٽ ڪو بلوا لين. ڪيونڪه آج اڄ به اسان جي پروگرام ۾ هميشه وانگر بهترين گيسٽ ئي هوندا آهن سو هينئر جيڪا اسان سان گڏ گيسٽ آهي ائين چان ته پي ٽي آئي سان ان جو تعلق آهي، ايم اين اي آهن، فيشن ڊزائنرز به آهن ۽ ٻيون به کوڙ ساريون ان ۾ ڪوالٽيز آهن جيڪي اڄ هتي پروگرام ۾ غور منٽ ۾ اسين انهن سان ڊسڪس ڪنداسين ڏاڍي زبردست ۽ هڪڙي نفيس پرسنالٽي جي مالڪ آهي ته توهان سڀني جي زوردار تاڙين ۾ اچي ٿي نصرت واحد. السلام عليڪم ميم. السلام عليڪم. وعليڪم السلام. اور آپ کو هم دل ڪي گهرائيون سي ڀليڪار ڪهتي هين سنڌي ۾ ڪهتي هين ڀليڪار چئون ٿا جو توهان اسان جي پروگرام ۾ آيا ڪيسي هين آپ ٺيڪ هين. شڪريه بهت بهت آپ ڪا بلڪل ٺيڪ الحمدلله. ماشاءالله سياست ڀي ڪر رهي هين فيشن ڊزائننگ ڀي ڪي اور ڪيا ڪيا مطلب آگي ڪرني ڪي ارادي هين آپ ڪي. بيسڪلي I was lecturer ماشاءالله ان انگلش 774 ڪاليج ۾ پڙهاتي رهي پھر اس ڪي بعد ڪراچي پوسٽنگ هو گئي تو يهان پي مين ني جاب نهي ڪي والنٽيئر ڪيا ڪاليجز ۾ ايز اي والنٽيئر پڙهاتي رهي بچون ڪو تو نهي فرسٽ ايئر ڪي بعد جو هوتي هين بچي هي هين خير تو ليڪن اس ڪي بعد پھر جب مين شام ڪو ايوننگ پي هم ڪهين جاتي ٿي تو ساري خواتين يهي ڪهتي ٿي ڪي ڪس ڪا هي يي تو مين ڪهتي ڪسي ڪا نهي هي ميرا اپنا هي ڊريس اڇا تو پھر انهن ڪها پھر تم ايسا ڪرو شروع ڪرو ڪام بناني شروع ڪرو تو پھر مين ني ڪفز اينڊ ڪالرز ڪي نام سي اپني ڊزائننگ شروع ڪي اينڊ it was very good response from the audience تو لوگ بهت زياده آئي خريدني سب ڪجهه هوا ليڪن وو پتا نهي بدقسمتي ٿي ڪي خوش قسمتي ڪي ڪجهه عرصي بعد هي ميري هسبينڊ ڪي پوسٽنگ هو گئي استنبول ايز اي قونصل جنرل تو جب وهان گئي تو ظاهر هي سب ڪجهه يهان ڇوڙ ڪي جانا ٿا ساري فرينڊس ڪو ڊسٽريبيوٽ ڪيي ڪپڙي اور چلي گئي تو وهان جا ڪي ليڪن ظاهر هي الله بهت اڇا هي تو وهان پي مين جو ميري ليي بهت بڙا اعزاز هي جو آج تڪ ڪسي پاڪستاني ڪو نهي بلڪه ڪسي ايشين ڪو ڀي نهي ملا I was elected as the president of the consular corps of Istanbul diplomatic group की। زبردست ماشاءالله تاليان هوني چاهيي ليڪن ايڪ ايڪ بات مين آپ سي پوڇون گا آپ ابي ماشاءالله سي ايم اين اي ڀي هين تو نيشنل اسيمبلي مين ڀي آپ اسٽوڊنٽ هي سمجهتي هونگي سب ڪو نه ساري ميري آج اسٽوڊنٽس هي بيٺي هين نهين نهين وهان بڙي بڙي استاد هين مين تو بهت هان مطلب آپ ڪو پتا چلا ڪي نهين سب سي بڙي استاد تو يهان بيٺي بلڪل بلڪل مين اپنا بتاؤ لطيف آباد مين مين ڀي محله ڪميٽي ڪا چيئرمين رھ چڪا هون يه اپني اندر هي ايڪ رڪارڊ هي ويسي آپ ماشاءالله سي ميڊم بهت زبردست مين ني سنا هي آپ ڊزائنر ڀي هي ڪوئي ايسي ڍنگ ڪي انڪو ڪپڙي بنائي اليڪٽريشن تو لگي يه مجهي گهنڊي ڪم گاني بجاني والي ساٿ آتا هي. عامر ڀائي اس ڪو سمجها دو مين اس ڪي ڪاٽ دون گي بجلي. نهين تو بجلي ني ڪيا ڪيا هي بجلي ڪاٽ دين آپ بجلي وو گهر ۾ ٿوڙي رک ڪي بيٺي. بل نهين جمع ڪراتا. اڇا تو بيٽا اگر آخري بار سمجها رها هون بجلي ڪا نام زبان پي آيا نا. तो तुम्हारे न्यूट्रल और अर्थ एक साथ जोड़ दूंगा। बिजली उन्हनि जे घर में कमु कंदी आहे। बिजली मेरा नाम है, इसके घर में कैसे काम करती है? हाँ। मैम से एक कुर्ती बनवा के दो मुझे। कितनी खूबसूरत है और कितनी खूबसूरत है। ऐसा कोई माशाअल्लाह। नकाब बना दे जिनसे इनका मुंह छुप जाए ताकि लोग डरने से, खौफजदा होने से बच तो जाए। मास्क, मास्क आजकल आपको ऐसा, हाँ, ऐसा हो कि मुंह भी छुप जाए। मास्क बहुत अच्छा निकाब है। हाँ, बिल्कुल। अच्छा, बिल्कुल, असां सां गॾु हिकिड़ो ॿियो गेस्ट ॿियो आहे। महिमान बि आहे असां सां गॾु ऐं तमामु प्यारो सिंगर आहे। उन्हनि जो वे ऑफ सिंगिंग चेंज आहे, स्टाइल ॾाढो वणंदो आहे मूंखे बि पर्सनली। त पाण ईंदा त तव्हां सभु ॾिसी वठंदव। आसिफ सियाल खे welcome कंदमि इन गौर मिनट। ताड़ियूं। Welcome, तव्हांखे गौर मिनट में वॾी महिरबानी। तव्हां आयो, मुंहिंजी आसिफ, इहा कीअं आहियो? ख़्वाहिश हुई। ठीक आहियो? बिल्कुल। ठीक आहियो, तबियत सही आहे? अच्छा, आसिफ, ईअं चइजे त सिंगर त कमाल आहे। आहे, बिल्कुलु। आसिफ में खोड़ सारियूं क्वालिटीज़ ॿियूं बि आहिनि न। हिकिड़ो त आसिफ वर्सटाइल सिंगर आहे। वर्सटाइल ठीक सिंगर आहे। ॿियो आसिफ गुड लुकिंग बि आहे। माशाल्लाह। कंहिं ज़माने में पंहिंजनि गाननि में पाण पाण modelling बि पाण कई आहे, modelling कंदो। हाणे अलाए छो मज़र सेठार कंदो। मेरी आवाज में भी गा लेते हैं। अच्छा, हाणे मेरी आवाज में भी गाना। क्या हो गया है, इनका गला बड़ा खराब। आसिफ, कीअं पई हले म्यूज़िक तव्हांजी? म्यूज़िक इलाही गैप खां पोइ वरी स्टार्ट वरितो आहे ऐं म्यूज़िक माशाल्लाह रिसेंटली हाणे जेको सॉन्ग एयर वियो आहे, सो इलाही आउटस्टैंडिंग रिस्पॉन्स आहे। हिकिड़ो गैप लॻे पियो त के फिल थी चुको आहे, सो कोशिश गैप जारी थी आहे। चुको आहे, हुनजी वीडियो बि ॾाढी खूबसूरत ठही आहे। मां बि आसिफ, तव्हां जंहिंजे करे एॾो वॾो गैप ॾिनो, उहो आहे छा हलियो वियो? जंहिंजे करे गैप ॾिनो उनजे करे ई स्टार्ट कयो, उहो अञा अच्छा, आहे। वरी उनजे करे। जी हा। वापसि अचे थो। अचे पियो। हलो, ज़बरदस्त। त पोइ इहो गैप हाणे ख़तमु ई थी वियो आहे, छो न आसिफ खां आसिफ खां हिकिड़ो गानो ॿुधूं। हा, गानो ॿुधूं हा आसिफ खां। आसिफ? बिल्कुलु, आमिर शाह, तव्हांजो प्रोग्राम उनजे लाइ कॉम्प्लीमेंट ॾींदमि ऐं इलाही मुनफ़रद प्रोग्राम आहे ऐं सभु आर्टिस्ट ऐं तव्हां त माशाल्लाह सिंगर बि ऐं सुठा हिकिड़ा टैलेंटेड होस्ट बि आहियो। सो सॉन्ग जेको आहे सभिनि खे डेडिकेट पियो कयां। ज़बरदस्त, Government जी team। ज़बरदस्त। वाह, वाह। उडरी उडरी थकजी पवंदे, कंहिं सां तुंहिंजो प्यार, कंहिं सां तुंहिंजो प्यार। उडरी उडरी थकजी पवंदे, उडरी उडरी थकजी पवंदे, कंहिं सां तुंहिंजो प्यार, कंहिं सां तुंहिंजो प्यार। चंड न कंहिंजो यार पखीअड़ा, चंड न कंहिंजो यार, चंड न कंहिंजो यार पखीअड़ा, चंड न कंहिंजो यार। आई सांची मोटिया मांझी हो, आई सांची मोटिया मांझी, माठी थी मंझ था। आई सांची मोटिया मांझी, माठी थी मंझ था। आऊं। سوچان ڪنڌيءَ تي ويٺو سوچان ڪائي سڌ نه سار ڪائي سڌ نه سار چنڊ نه ڪنهن جو يار پکيئڙا چنڊ نه ڪنهن جو يار چنڊ نه ڪنهن جو يار پکيئڙا چنڊ نه ڪنهن جو يار. जन्नत चाहे दोज़ख चाहे छॾे इहे वीचार। जन्नत चाहे दोज़ख चाहे छॾे इहे वीचार। मिठड़ी मिठड़ी निंड प्रिय जे मिठड़ी मिठड़ी निंड प्रिय जे पासे में कर यार पासे में कर यार। चंड न कंहिं जो यार पखियड़ा चंड न कंहिं जो यार चंड न कंहिं जो यार पखियड़ा चंड न कंहिं जो यार चंड न कंहिं जो यार चंड न कंहिं जो यार चंड न कंहिं जो ज़बरदस्त ज़बरदस्त दोस्तों ईअं ई गुफ्तगू बि जारी आहे, म्यूज़िक बि जारी आहे ऐं असांजा गेस्ट जेके स्पेशल गेस्ट वेठा इहे बि वेठल ई आहिनि। कचहरी जारी आहे। त हींअर वक़्तु हिकिड़े नंढड़े ब्रेक जो, असां सां गॾु ई रहिजो, अचूं था हिकिड़े नंढड़े ब्रेक खां पोइ। Welcome back नाज़रीन, हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनीनि खे भलीकार। घोर मिनट में उम्मीद आहे त तव्हांखे इलाही मज़ो ईंदो हूंदो, छो त असांखे ॾाढो मज़ो अची रहियो आहे त तव्हांखे बि ईंदो हूंदो। तमामु प्यारा प्यारा गेस्ट असां सां गॾु आहिनि, मज़ेदार गेस्ट आहिनि। ही असांजा डमी गेस्ट ऐं ही असांजा रियल गेस्ट। ऐं ब्रेक ते वञण खां पहिरीं ॾाढो ज़बरदस्त आसिफ़ तव्हां गानो ॿुधायो, गानो परफॉर्म कयो ऐं एक्सीलेंट। मूं जीअं चयो तव्हां वर्सटाइल सिंगर आहियो तव्हां। अच्छा मैम, माशाल्लाह से फैशन डिज़ाइनिंग, फिर इंग्लिश भी पढ़ाती हैं आप, फिर आप सियासत भी करती हैं, तो ये सियासत में आने का कैसे प्लान हुआ आपका? हाँ, वही मैं आपको बता रही थी कि जब हम लोग इस्तांबुल से वापस आए, बेनज़ीर साहिबा शहीद हो चुकी थी, तो उस वक्त मेरे हस्बैंड को हुआ कि नहीं अभी जाना चाहिए पाकिस्तान, वहाँ काम करने वाले लोगों की ज़रूरत है। तो इस तरह हम अपने एक साल कम करके अब पाकिस्तान आ गए। अब मैं यहाँ आके कुछ नहीं करी थी, वहाँ मैं प्रेसिडेंट थी पूरे डिप्लोमेटिक ग्रुप की, और बहुत काम होता था, रोज़ाना सुबह से लेकर रात तक कुछ ना कुछ हो रहा होता था। तो फिर मेरा बेटा, उन दिनों बड़ा बेटा, लीड्स यूनिवर्सिटी में पढ़ रहा था और वो पीटीआई के लिए बहुत ज़्यादा फंड रेजिंग और ये सब कुछ कर रहा था। तो उसने मुझे कहा कि माँ don't waste yourself, go and join PTI. वाह। तो उसके कहने पे फिर मैंने पीटीआई ज्वाइन की। मतलब आपने इमरान खान के कहने पर नहीं आई, आप अपने बेटे के कहने नहीं, इमरान खान के। अच्छा मैं भी आपको ये कहूँगा, don't waste your time, join PP. आप नहीं, नहीं, वो एक्चुअली मैं दिल से भी पहले इमरान खान की जो, सॉरी वज़ीर आज़म साहब की जो भी उनके व्यूज़ थे उससे मैं काफ़ी हद तक एग्री थी, क्योंकि मुझे नज़र आ रहा था कि पाकिस्तान जिन हालात में है और आइंदा जो कुछ भी इसके साथ होने वाला है, तो बचाने के लिए एक ही शख्स है। क्यों कुछ भी हो देखें वो ऑनेस्ट हैं। सही। अगर वो पहले एक करेक्टर उनका था नेगेटिव तो वो भी सबको पता था, ये नहीं कि ऊपर से वो नमाज़ें पढ़ रहे हैं और अंदर से गंद कर रहे हैं, इस तरह का नहीं। अब अगर वो इस्लाम की तरफ आ गए हैं, स्पिरिचुअली वो बहुत स्ट्रॉन्ग हो गए हैं, तो भी सबको पता है। एक खुली किताब की तरह वो शख्स है, उसकी नीयत का हमें पता है वो क्या चाहता है। और फिर उसके बाद आप ये देखें कि किस तरह तमाम मुखालफतों के बावजूद वो किस तरह काम कर रहे हैं, बिल्कुल अपनी जगह पे डटे हुए हैं। जब भी उनको देखो तो हैरत होती है कि इनको क्यों नहीं फ़र्क पड़ता। हम खुद डिप्रेशन में चले जाते हैं, ज़ाहिर है जो कुछ ये लोग कर रहे हैं अपोजिशन वाले, तो उसके बाद खुद ऐसा लगता है कि जैसे पता नहीं क्या होने वाला है खुदा सही। ना खास्ता। लेकिन प्राइम मिनिस्टर के चेहरे पे ना परेशानी होगी, ना उनकी आवाज़ में परेशानी होगी, किसी भी और चीज़ में नहीं। और बहुत हौसला देते हैं हर एक को। बिल्कुल। कि मैं आपको ये कहूँगा कि बिलावल भी भाई बिलावल भी जो है वो खुली किताब की तरह है, बल्कि रजिस्टर की तरह है। आप उनके पे भी तो ज़रा देखें, उनके चेहरे पे भी कोई बाबा कोई परेशानी नहीं आती है। और मैं आपको बोलूँगा, मैं बल्कि अब अपनी भांजी की तरफ से आपको ऑफर देता हूँ, आप हमारे साथ बैठे। ऑफर तो आप आइए हमारे साथ बैठे और अब मैं आपको दावत दूंगा, आप जमात हमारी आप ज्वाइन कर ले। ऑफर देते हुए गिर मत जाइएगा। मां तोखे समझाया थो आइंदा बिजली के बारे में सोचना भी नहीं, समझा? वो मेरी तो है। बिल जमा करवाओ ना, ट्रांसफर के मुंह वाले बिल तो जमा करवा। आपके हस्बैंड एयरफोर्स, फिर एफबीआर, घर में एक होस्ट भी है, घर में एक बैरिस्टर भी है, तो ये सियासी अमूर पर जब भी आप सहाफ़ी भी परेशान है। होती होंगी, सहाफ़ी भी है, सहाफ़ी भी और है। म्यूजिशियन आ रहा है अभी, म्यूजिशियन न्यूजीलैंड भी से आ रहा है, पढ़ के। तो फिर आप तो सियासत तो घर में ही आप डिस्कस भी करते होंगे आप लोग। मुझे जब ज़रूरत पड़ती है ना तो मैं सबसे पहले अप्रोच करती हूँ अपने हस्बैंड को, फिर मतलब आप डायरेक्ट पहले एफबीआर से ज्वाइन करती हैं कि बताइए क्या करना चाहिए, उसके बाद आप होस्ट के पास जाती हैं। एफबीआर नहीं, he was in customs, वो एफबीआर में तो पोस्टिंग रही उनकी, तो लेकिन ये कि वो, माशाल्लाह ये बहुत ज़्यादा समझदार हैं और हर पहलू के बारे में वो अच्छी तरह जानते हैं, तो मुझे ये होता है कि उनसे पूछना चाहिए कि ये क्या हो रहा है और इसके बारे में आपका क्या ख्याल है, तो वो ऑटोमेटिकली वो चीज़ बिल्कुल सही होती है, यानी कुछ दिन बाद वो चीज़ प्रूव हो जाती है कि हाँ ये ठीक है। फिर उसके बाद मेरा बेटा है, ज़ाहिर है वो बैरिस्टर है और माशाल्लाह बहुत अच्छा जा रहा है, वो भी छोटा सा ही है ज़ाहिर है, मेरे लिए तो खैर हमेशा बिल्कुल, छोटा बच्चे रहेगा। तो बिल्कुल। लेकिन माशाल्लाह he is young आपने and हमारी very party का talented। मंशूर तो पढ़ा ही होगा, करप्शन करो और करने दो, मेरा मतलब करप्शन से पाक है हमारी पार्टी। मैं एक रिक्वेस्ट करती हूँ आपको। हाँ। नहीं करता हूँ, सॉरी। पहले तू शायद कर ले बाबा, तू कॉल अरे कम उधर से वक्त आता है, तो हो एक जा। आता है। किरी ना पहले भाई, की मैं संभाले। इसके मुंह पे मीटर लगा लूंगी, चुप हो जाएगा। नहीं, ये क्या है कि चांडियो साहब सेनेटर थे, अब सेनेटर नहीं है, तो अभी तक वो सेनेट असेंबली में ही जज्बा बैठे है हैं ना। इन्होंने। तो चांडियो साहब लेकिन मेरे खून में जो है वो सियासत दौड़ रही है, तो मैं तो ऐसी मेरी दूध भी ऐसी, मुझे I can feel that this is a assembly hall. देखें आप ख्याल से बैठे, गिर ना जाएं आप। ये कभी बिल नहीं जमा करवाएगा। अदिता, मैं आपको बताऊं कि 24 में से 27 घंटे लाइट नहीं होती, फिर क्या 24 में से जबाज है 27 कि- घंटे। हाँ, तो कोई जबाज नहीं पता ना इनको पैसे देने का। मैं तो जनरेटर में पेट्रोल डलवा डलवा के थक गया। पहले ये आप लीजिए। अंदर खुद के अंदर पेट्रोल डलवा लें, क्योंकि आपकी इंजन मिसिंग हो रही है ना। नहीं, ये बहुत डीजल पे ज्यादा। चलता है, ये ये नहीं, बच्चा माशाल्लाह से मेरे मोहल्ले का बच्चा है, इसे पूछो ये बेदा खीरी और कड़क डबल रोटी, कड़क डबल रोटी मैं इससे मंगवाता था, ये मेरे को बचपन से जानता है। और ये इतने ये फहाशी फैलाते ये लोग, इन्होंने तारे नंगी छोड़ दी है, इससे उरियानी फैल रही है माशरे पे। मैं तो जा जा के कपड़े टांग टांग के ताकि इनको कवर करूं, वो चादरें डाल डाल के थक गया हूं रात में गश्त करके। अनीता के बिजली की परेशानी मत करो, इन्होंने सोलर लगवाया हुआ है। मैम घर को कैसे टाइम देती हैं आप? हाँ, कभी किचन में जाने का इत्तेफाक होता है? किचन नहीं, इस तरह नहीं जाती मैं, रोज़ाना बेसिस पे नहीं जा रही होती, लेकिन ये कि मुझे खाना पकाना आता है। क्या और अच्छा क्या बनाती हैं आप? बहुत अच्छा बना लेती हूँ मैं हलीम बहुत अच्छी बनाती हूँ। हलीम। जी, बिरयानी बहुत अच्छी बनाती हूँ, शीर बहुत अच्छी बनाती हूँ। जबरदस्त। और सारी चीज़ें ठीक बना तो लेती आप जब ये सारी चीज़ें बनाती होंगी रेसिपी, तो उनको भी डिज़ाइन भी करती होंगी ना आपके, इसके साथ अगर थोड़े से अगर येलो वाले ये हो, उसके साथ थोड़ा सा ये कलरफुल, तो खीर के डिज़ाइनर भी ऊपर है। तो है वो वो तो dry fruit presentation तो आपको पता है वो ख़वातीन की वीकनेस होती है कि एटलीस्ट जायका जैसा भी हो, प्रेजेंटेशन तो अच्छी हो ना सही। कि देखने वाले की भूख बढ़े। लेकिन बहरहाल जो सबसे अच्छी चीज़ है वो ये कि मुझे ऐसा सच पकाना नहीं पड़ता, लेकिन मैं इंस्ट्रक्ट ज़रूर रोज़ाना की बेसिस पे कर रही होती हूँ। अच्छा, कि इसको ऐसे करो, इसको ऐसे करो, इसको ऐसे करो, फिर वो गड़बड़ कर देते हैं, फिर मुझे बहुत गुस्सा आता है। मैं कहती हूँ, मुझे बताया है तुम्हें, सुनते क्यों नहीं हो? अच्छा, औरतों को वैसे भी ये ज़्यादा है कि अगर कोई भी, अगर हमारे घर पे खानसामा कुकिंग वाला, लेकिन हम कहते हैं, जाते हैं खुद के, नहीं इसको तो नहीं, टेस्ट भी करते हैं ना कभी कभी, नमक कम है, मसाला कम है, ये है, ये है। जी, बिल्कुल। आसिफ, माशाल्लाह सां तव्हां ईअं चइजे त असांजे रीजनल मीडिया जा हिकिड़ा छा चवंदा आहिनि त गुड लुकिंग सिंगर आहियो। हा। म्यूज़िक में गैप आयो त पोइ उन दौरान उन गैप में म्यूज़िक खे बिल्कुलु ई टोटली कट ऑफ करे छॾियो या ॿुधंदा हुआ या वरी वापसि आया आहियो त वरी नई कंपोज़िशन सां, नई अरेंजमेंट सां कुझु ईअं? अच्छा, गैप इन सेंस के इलेक्ट्रॉनिक मीडिया खां आउट हुयमि। सोशल मीडिया ते अची विया। सोशल मीडिया ते, सोशल उन मीडिया खां ते। ऑफ the camera jamming त हलंदी हुई ऐं इहे जेके असीं song ॾिसंदा हुआसीं तव्हांजा समटाइम वीडियो। आसिफ जा नंढा नंढा क्लिप्स जेके आहिनि उहे असीं ॾिसंदा असां हुआसीं। ॾिसंदा बसि हुन शइ हुआसीं। खे बिल्कुलु ज़िंदा रखण जे लाइ उहे शयूं कंटिन्यू कयूं, उहे प्रैक्टिसिस हलंदियूं रहियूं ऐं उनजो नतीजो आहे जेका कंपोज़िशन्स रिसेंटली जेके हिकिड़ी त वीडियो ऑन एयर वई आहे चंड न कंहिंजो यार, ऐं ॿिया जेके आहिनि प्रोजेक्ट्स पेंडिंग में आहिनि। सो उहो जेको गैप हो उन में इहो सभु कुझु कंदा रहियासीं, उनखे हाणे अॻिते आणींदासीं। कीअं पिया ॾिसो म्यूज़िक जो फ्यूचर, छा पिया ॾिसो? म्यूज़िक जो फ्यूचर मां इलाही सुठो पियो ॾिसां, छो त तव्हांजे थ्रू सोशल मीडिया या थ्रू इलेक्ट्रॉनिक मीडिया? इलेक्ट्रॉनिक मीडिया ते कंपेरेटिवली माना जीअं असां स्टार्ट वरितोसीं कशिश के टीम जो, उन खां पोइ मां नथो सम्झां की कुझु यंगस्टर्स ॿियो को राइज़ करे आयो आहे ऐं जेके बि आर्टिस्ट हाणे ॾिसूं पिया सोशल मीडिया ते असांखे मिलनि पिया ऐं उहे तमामु बहितरीन कमु पिया कनि ऐं उहे यूट्यूब, उहे फेसबुक मां तव्हांखे वायरल तव्हांखे घणा मिलंदा ऐं उहे पंहिंजी सुठी स्ट्रगल पिया कनि, सुठो म्यूज़िक पिया कनि, हिकिड़ा क्रिएटिव इनोवेटिव माना जीअं टैलेंट चइजे उहो अचे पियो। मां सम्झां थो अञा वधीक सुठो थियणु वारो मतिलबु तव्हां चओ पिया त म्यूज़िक जो फ्यूचर सुठो आहे, बहितरीन। हाँ। अच्छा मैम, आपकी मतलब सियासत में भी ज़ाहिर सी बात है अभी आपने एक टाइम दिया है, नेशनल असम्बली में भी आप हैं और बहुत पीछे फैशन के हवाले से भी, आपकी बेस्ट बडी कौन है, बेस्ट फ्रेंड कौन है हस्बैंड के अलावा? आप सलाह मशवरा तो उनसे करती होंगी बिल्कुल, लेकिन होता है ना सियासत में मैं इससे ज़्यादा सलाह मशवरा करती हूँ या फैशन डिज़ाइनिंग में भी मैं इसी से सलाह मशवरा करती हूँ, टीचिंग में भी कभी टेंशन आती है तो मैं इसी से, कोई ऐसी कोई बेस्ट बडी? एक्चुअली एक दोस्त है मेरी, कराची में ही है, लेकिन उनका सियासत से कोई ताल्लुक़ नहीं है, लेकिन बहुत बहुत सिंसियर और बहुत अच्छी, रोजीना नाम है उनका। और जब मैं कराची पोस्ट हुए, हम लोग वाहिद की जब पोस्टिंग हुई है कराची में, तो आप यकीन करें उसने जो घर ढूंढ के दिया अपने से 2 गली पीछे, माली उसका, मासी उसकी, सफाई वाली उसकी, कुक उसका, जो भी बंदा था वो उसने मुझे अरेंज करके दिया। फिर टेलर, फिर जो पर्दे और बेडशीट सब कुछ उसका दिया हुआ था। तो इतने सिंसियर मतलब फैशन डिज़ाइनर का घर एक डिज़ाइनर ने पूरा डिज़ाइन किया। घर नहीं मतलब, लेकिन ये कि वो जो चीज़ें नेसेसरी थी आपको, जो इमीडिएट चाहिए होती, ज़ाहिर है आप you can't hire somebody if you don't know. सही कह रहे हैं। तो वो जानती थी, यहाँ कराची में रहती थी, तो उसने इस तरह मुझे बहुत हेल्प आउट किया। रोजीना सहर नाम है। उसके अलावा एक मेरी बहुत बहुत अच्छी दोस्त है, PTI की है, और वो मुझे बस सियासत के मशवरे बहुत देती है, बहुत ज़्यादा। और उसने एक्चुअली मेरा नाम उसने रखा PTI की शहजादी। बिल्कुल आप हैं, वो आप हैं भी। और वो एक्चुअली फेमस हो गया वो नाम, कि उसके बाद फिर कुछ ख़वातीन नाराज़ भी हो गई, लेकिन जहाँ पे जाओ ये नाम सुनाई देता है मुझे। इवन असम्बली में मैं गई तो एक हमारी MNA है, उन्होंने कहा कि आ गई शहजादी, तो मैं बहुत हैरान हो के मैंने पीछे देखा, मैंने कहा आप क्यों कह रही हैं, KP की है वो? तो मैंने कहा आप क्यों कह रही हैं, आपने कैसे कह दिया, आपको किसने बताया? कह रही क्या बताया? मैंने कहा ये नाम कैसे आता है? कह रही मैं तो दिल से कह रही हूँ आपको। तो वो नाम पड़ गया। तो कभी आपकी इन फ्रेंड्स ने कभी आपसे उन्होंने सवाल किया कि आज इमरान खान को देखा था? शुरू में होता था, शुरू में होता था। ज़ाहिर है बहुत एक्साइटेड होती थी मेरी दोस्त, अस्मा रिजवी नाम है उसका, बहुत एक्साइटेड होती थी वो। और बल्कि मैं कहूँगी कि जितनी दुआएं वो मुझे देती है, मैं नहीं समझ सकती कि सियासत में कोई इस तरह सिंसियर होता है आपके साथ, क्योंकि बाहर तो खैर आपको फ्रेंड्स मिल जाते हैं अच्छे, जो क्योंकि कोई वो नहीं होता ना, आपके दरमियान कंपैटिबिलिटी नहीं होती कि वो अपनी फील्ड में बहुत अच्छी होगी, मैं अपनी फील्ड में जैसी भी हूँ, कोई फ़र्क नहीं पड़ता, हमारा कंपटीशन नहीं है। लेकिन सियासत में इस तरह के लोग नहीं मिलते। अच्छा, सियासत में, आजकल की सियासत में किसको, कौन से सियासतदान को आप कोरोना समझती हैं कि ये सियासत का कोरोना है, इसको तो होना ही नहीं चाहिए था? मेरे ख्याल में नून लीग के लोग बहुत नेगेटिव हैं। किसके? नून लीग के। नून लीग के, नून मतलब लीग के। इनको वैक्सीन की जरूरत है। बहुत शदीद। आपकी दोस्त पूछती होगी कि खास आपको आपने देखा, तो भाई आपको मशवरा दूंगा, आप भी बस बात ही ज्वाइन कर ले, तो वो कहेगी कि आपने बिलावल को देखा, जरदारी ये को भी एक देखा। असल परसेप्शन जाएगा। और नेसेसरी चीज के बारे में भी ये कहना चाहता हूँ कि बिजली भी बड़ी नेसेसरी है और ये लोग देते नहीं है, ये जनरेटर के मुंह वाला देता नहीं है। ये मैं आपको लगता होगा कि मैं इस पे बिला वजह गुस्सा हो रहा हूँ, एक खास वजह है आमिर बच्चा, एक खास वजह है, क्योंकि एक दफा मैंने कंप्लेन किया, मेरे मीटर में एक लाइट ब्लिंक कर रहा था, यही पता आया था, पता नहीं क्या तार जोड़ के चला गया। मैं मोटर चलाता हूँ, एसी ऑन हो जाता है, एसी ऑन करता हूँ तो नीचे का वॉशरूम की लाइट जल जाती है, तो ये इसके सारे खाब ऊंचे फूंचे। चले, ज़बरदस्त जी गुफ्तगू असांजी जारी आहे ऐं अचूं था हिकिड़े नंढड़े ब्रेक खां पोइ। Welcome back, हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनि खे welcome. ऐं कचहरी ॾाढी सुठी हली रही आहे, ॾाढो मज़ो अची रहियो आहे। स्पेशली हिननि सां अलाए छा मसइलो आहे, छा मसइलो आहे तव्हां सां? चांडियो साहब, वैसे आजकल क्या मसरूफियात हैं, फारिग औकात में क्या फारिग? कर रहे हैं? आजकल मैं शारा फैसल पे हाथ छोड़ के बाइक चला रहा हूँ। बाबा कैसी बात कर रहे हो बिलिंग? यार? हाँ। आप? तो और क्या भाई, कैसी बात कर रहे हैं भाई, सियासत कर रहे हैं और क्या कर रहे हैं? अच्छा मैं आपको एक बात बताऊं, आजकल थोड़ा सा मैंने ब्रेक लिया हुआ है, तो मेरा ग्रेजुएशन का एक ही पेपर रुका, खुदा की कसम 27 सप्लियां दे चुका हूँ, हराम है कि वो क्लियर हो, उर्दू का पेपर नहीं निकलना मुझसे, उर्दू का पेपर निकल नहीं रहा है। अच्छा तो क्या लेकिन साहब बात करें, फपकियां मत मारो, मेरा मुंह खराब कर दिया है। अच्छा एक बात बताएं, वैसे कहते हैं कि ग्रेजुएशन के बाद ही आपको कोई टिकट मिल सकता है ना, तो आपका ग्रेजुएशन इनको का टिकट कैसे मिल कैसे गया? मिल गया आपका मतलब? बाबा पहले अभी ये क्या बात कर दी आपने? ये तो आजकल की बात है नहीं, पुराने जमाने अच्छा, की। पुराने हाँ, मैं पुराने- अच्छा, इसके अच्छा। बाद मुझे मैट्रिक भी करना है बाबा। इसके बाद मैट्रिक करेंगे आप? तो जाहिर सी बात, घर के पास यूनिवर्सिटी थी तो मैंने बस अब बात पार्टी आगे वाले बढ़ा सुन लें कि ये भी मैट्रिक करेंगे। अच्छा मैम, आप माशाल्लाह से फैशन डिजाइनिंग अभी चल रही है या अभी आपने स्टॉप अब किया? ज्यादातर अपने लिए। अगर कभी आपको एक फरमाइश हो कि मरियम नवाज का कोई अच्छा सा सूट डिजाइन करवाना है, कर तो आप डबल पैसे चार्ज करेंगी उनसे कि चले इसी बहाने आधे मुल्क का पैसा मैं इनसे वापस निकलवा लूं? नहीं, मैं नहीं करूंगी। डिजाइन ही नहीं करेंगे, मतलब नून लीग के किसी भी शीरी रहमान का भला? शीरी रहमान खुद बहुत अच्छी वेल ड्रेस अच्छा, अगर कभी उनका एक ख्वाहिश असेंबली हो। में मैं, मतलब पार्लियामेंट में मैं कहती हूँ उनसे अच्छा कोई वेल ड्रेस नहीं। अच्छा अगर मैं रैंप में वॉक करने के लिए इनका जाऊं, ड्रेस तो बनाएंगी। आप मेरा ड्रेस तो बनाएगी ना, बनाएगी ना। मर्दों की तो बनाती नहीं हूँ मैं। ट्राई देते में क्या है भाई, everything is a new experience, तो आप वो भी बताएं, हैं? चलें बना लेंगे फिर। हाँ। अच्छा आसिफ, माशाल्लाह सां, तव्हां म्यूज़िक जी तव्हांखे नॉलेज बि आहे, सिख्या आप कंहिंखां वरिती तव्हां? आमिर, सिख्या मतलब स्टार्ट में वरिती कुझु टाइम जे लाइ, पर अनफॉर्चुनेटली माना ईअं आहे की असां वटि उन टाइम एतिरो प्लेटफॉर्म न हो, त पोइ मतलब जेके बि सीनियर्स हूंदा हुआ त कोशिशि कंदो हुउमि की जीअं शाहिद भुट्टो साहिबु थी वियो या मुमताज़ लाशारी साहिबु थी वियो, थोरो थोरो उन्हनि खां रियाज़त जे हवाले सां कुझु न कुझु लेसन्स वग़ैरह वठंदो हुउमि, पोइ हारमोनियम ते उहो रियाज़त कंदो हुउमि। को इंस्ट्रूमेंट वग़ैरह प्ले कंदा आहियो तव्हां? थोरो घणो हारमोनियम प्ले कंदो आहियां मां। अच्छा, रियाज़त जे ज़बरदस्त, ज़बरदस्त। गिटार वग़ैरह न? गिटार एतिरो प्लेइंग जे हिसाब सां। अॼुकल्ह जीअं हर मोस्टली जेके बि सिंगर्स हूंदा आहिनि, उहे चवंदा आहिनि त असांजो बैंड हुजे न पंहिंजो, हुन में गिटारिस्ट बि हुजे ऐं सॼो हुननि जो ऑर्केस्ट्रा बैंड जेको हूंदो आहे, त बैंड वारे कॉन्सेप्ट ते तव्हां? बैंड जो आहे, गौर कयां पियो की बैंड जी तरफ़ वञूं, पर मां सुठा पार्टनर्स ॻोल्हियां पियो वञा, سو نيڪسٽ اهو آهي ڪي بينڊ کي هڪڙو بينڊ سان اچون گڏجي. ڪنهن مان انسپائر ٿي توهان سوچيو ته آصف جيڪو ننڍڙي هوندي هڪڙي ٻي نيچر جو هو ۽ پوء آصف چيو ته هاڻي آئون سنگر ٿي ٿيڻ چاهيان ٿو، ڪو انسپريشنس ڪير هئي توهان جي؟ اڇا منهنجي انسپريشن ڏٺي وڃي ته منهنجو فادر هو اهو يونيورسٽي ۾ پڙهندا به هئا ۽ هڪڙي سنگنگ ڪندا رهندا هئا ته انهن سان گڏ بچپن ۾ خبر نه هئي ڪي سنگر ئي ٿيڻو آهي يا ڇا پروفيشن ان کي وٺڻو آهي پر ان پنهنجي بچپن جي لائف ۾ اسڪول ۾ جيڪي ايونٽس ٿيندا هئا انهن ۾ پارٽيسپيٽ ڪرڻ ۽ پوء اڳتي بس اهو هلندو رهيو پراسيس ته بس پوء اچي وياسي ايڪسيڊنٽلي مطلب. زبردست اچھا ميم آپ ني ذڪر ڪيا ڪي ابھي ايڪ سنگر ڀي آني والا ھي نا آپ ڪي فيملي مين تو وو سنگر ڪون ھي؟ ميرا سب سي ڇوٽا بيٽا ميوزڪ پڙھ رھا ھي وو نيوزي لينڊ مين. اچھا وو ميوزڪ ڪي تعليم حاصل ڪر رھي ھي ڪھان سي؟ نيوزي لينڊ. نيوزي لينڊ مين نيوزي لينڊ ھي ڪيون مطلب ھماري ملڪ مين ڀي بھت اچھي خان صاحب ھين ھان بس يي ڪي ٿوڙا سا دھاگي واگي باندھني ڪي پيسي بھت ليتي ھين ھماري پاس. نھين نھين دھاگي واگي باندھني ڪي پيسي وھان ڀي ميري خيال مين زياده پيسي لگ رھي ھين ايڪچولي وو لا ڪرني گيا ٿا. اچھا. ڪيونڪه بڙا ڀائي ڀي لائر ھي بيٽي ني ڀي ايل ايل ايم ڪيا ھوا ھي تو خيال يي ٿا ڪي وو ڀي لائر بنين گي ليڪن وھان جا ڪي اس ني ڪھا ڪي نھين ڪيونڪه ميوزڪ مين وو ڪلاس 2 سي ھي. اس کو پهلا گٽار مين ني لي ڪي ديا اس ڪي ليي ٽيچر ڍونڍي فلپينو اس زماني سي وو گٽار بجا رها هي جب او ليولز مين پهنچا هي تو يي اپني ڪمري مين بيٺ ڪي گٽار بجاتا ٿا گاتا ٿا تو مين اسي ڪها محمد آپ اتنا خوبصورت گاتي هين اپني دوستون کو سنائين ڪهني لگا آپ تو ماں هين اس ليي آپ کو اچھا لگ رها هي نهين آپ سنائين اور واقعي اتني خوبصورت اس ڪي آواز هي وو رين ڊراپس are falling on مائي هيڊ والي گنڀير آواز هي. گنڀير آواز هي مطلب اس سي ايڪ چيز تو ڪليئر هو گئي ڪي آپ ڀي ايڪ ميوزڪ لور هي نا ڪيونڪه آپ ني ايڪ سنگر ڪي گهرائي اور اس سنگر ڪي ايڪ لگن ديکي آپ ني ڪها ڪي نهين آپ مين سنگنگ ڪي ٽيلنٽس هين تو ميوزڪ ڀي سنتي هين آپ؟ ميوزڪ پهلي سنتي ٿي گاڙي مين هي زياده نهين اب تو گاڙي مين ڀي بيٺو تو ڪهتي هين خبرين لگا دو. خبرين لگا دو. پتا چلي ڪيا هو رها هي. تو ڪس ڪو زياده تر سنتي هين آپ؟ ديکهي هم مطلب ميري اور ميري هسبينڊ ڪي ايڪچولي انهي ڪي ٿي. اچھا سوري آپ ڪي مين بات ڪاٽ رها هون آپ ڪي اور آپ ڪي هسبينڊ ڪي لو ميرج هي؟ مطلب تو يي آپ ڪا آپ دونون ڪا ٽاڪا ڪهان بڙا ٿا مطلب سوري يي نين مٽڪا ڪهان هوا ٿا او هو مطلب ڪيسي هئي؟ نين مٽڪا نهين لو ڪيسي هوا ٿا سمپل ويئر وي ميٽ فرسٽ. اچھا ها ڪهان ڪهان ملي ٿي آپ پهلي دفعا؟ سچ سچ بتا دون. ها بلڪل جو ڀي ڪهونگي سچ ڪهونگي سچ ڪي سوا ڪجھ ڀي نهين ڪهونگي. ايڪچولي مين فرسٽ ايئر مين پڙهتي ٿي اور اس زماني مين هم لوگ پڪنڪ پي گئي هوئي ٿي مري اب يي جي ٽي پائلٽس ٿي اور اچھي خاصي آواره ڀي هونگي ظاهر هي انهون ني دڪاندارون ڪو ڪها هوا ٿا ڪي لڙڪيون ڪي بس ڪوئي بس آئي تو همين بتانا روزانه پتا نهين ڪتني بسين آتي هونگي اور ڪتني جاتي هونگي اور يي ڀاگي ڀاگي آ جاتي ٿي اپني جيڪيٽين پهن ڪي اور ظاهر هي لڙڪيان بي انتها متاثر هوتي ٿي اور مين ميري خيال مين بهت زياده نائيف ٿي I didn't know anything about these air force people اور آرمي پيپل تو هماري ساٿ ڪجھ لڙڪيان ايسي ٿي جن ڪي فادرس آرمي مين ٿي ايڪ ڪا ڀائي ايئر فورس مين ٿا تو وو جيسي هي انهون ني جيڪيٽس ديکي انهون ني ڪها ڪي نهين يي تو ايئر فورس ڪي ڪيڊٽس هين اب يي پيڇي لگ گئي ميري ايڪ هوٽل مين گئي هون مين پيڇي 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 مين ڪهه رهي هون واپس جائين واپس جائين واپس جائين مين ني بات نهين ڪرني آپ سي واپس جائين اڇا ڪهان سي آئي هين صرف يي بتا دين بتا ديا نام ڪيا هي بتا ديا مين اب جائين آپ بس ڪوئي اور بات نهين ڪي مين چلي گئي اور تيسري دن he was in my home. Karachi آ گئي وو؟ نهين مين واه مين ٿي. اچھا اچھا اچھا. اور پيرنٽس ڪي گهر اور وهان جا ڪي انهون ني ميري ڪرلي بال ٿي اتني هي بڙي بڙي ڪڀي نهين ڪيي مين ني انهون جا ڪي پوڇا اس طرح ڪي لڙڪي هي يي وو وو ايڪچولي هوا يي ڪي دو گليان ڇوڙ ڪي جو گهر ٿا وهان پي وو لڙڪي پاڪپتن جاتي ٿي هي بلانگ ٽو پاڪپتن ميرا اور خان صاحب ڪا سسرال ايڪ هي هي. اوڪي. تو انهون ني آ ڪي ان سي پوڇا ڪي يهان پي اس ڪا وو گهر هي. اور وہ اوپر ايڪ بچه ٿا جو مين اس ڪو پڙها رهي ٿي سيون ڪوارٽر مين پهلي هماري رهتا ٿا پھر جب اپني گهر شفٽ هوئي تو اس ڪي فيملي سي لي ڪي مين اپني گهر مين لي آئي اور اس ڪو پڙها رهي ٿي سڪس ڪلاس مين ٿا وہ اس ني آ ڪي مجهي اٺايا ڪهني لگا باجي آپ ڪي دوست ڪي ڀائي آئي هين ڪوئي نوٽ چاهيي انهين. آپ ڪي گهر آ گئي. نوٽس چاهيي انهين. اب يي اس طرح ڪي مڪرامي لگي هوئي ٿي بيچ مين پردون ڪي هٽايا ديکا تو صوفي پي بڙي آرام سي تشريف فرما سر پڪڙ ڪي ايسي بيٺ گئي مين ڪها آپ ڪو ڪيسي پتا هي ميري گهر ڪا ڪيا ڪس طرح آ گئي آپ خير ڪسي نه ڪسي طرح نڪالا اس سي پهلي ڪي ابا آ جائين اور. मदर को पता चले या किसी और को पता चले। बहन भाई तो सारे उस वक्त कोई जॉब पे था, कोई कहीं और था, उस वक्त निकाल दिया। तीसरे दिन फिर यानी अब ये 21 फरवरी को हम मिले, 24 को ये घर में थे, फिर 26 को जब बेल बजी है तो मुझे पता था अब ये भागी भागी मैं गई हूँ जाके, मैं गेट पे खड़ी हो गई। मैंने कहा नहीं आप जाएँ वापस, मैं नहीं अंदर आने दूँगी, आप वापस आएँ। तो वहाँ उन्होंने कहा कि बड़े बहादुर आशिक थे वैसे। हाँ बहादुर आशिक थे, ये तो मूवी वाला सीन है। बहादुर आशिक थे, हाँ घर में घुसा है। हाँ कहने लगे तुम्हारी शादी होगी। मैंने कहा हाँ होगी, कभी ना कभी तो होगी। मैं तो घर में सबसे छोटी थी और ऊपर बहन भाई सारे मौजूद थे। वो अनमेरिड थे सब, आपके बड़े बहन भाई। हाँ एक बहन की हुई भी थी, बाकियों की। तो शादी होगी, मैंने कहा होगी, लेकिन पता नहीं कब होगी। शादी होगी तो मुझसे क्यों नहीं होगी। अच्छा डायरेक्ट, वाह भाई, कोई बातचीत नहीं, कुछ नहीं, जानते भी नहीं। बस वो एक्चुअली मुझे बताया उन्होंने बाद में कि जिस दिन मिले थे उसके बाद वो पाकिस्तान गए, बाबा साहब के उसमें जाके 2 नफिल पढ़े और अल्लाह ने उनसे कहा कि अल्लाह से कि मुझे बता दे ये लड़की मेरे लिए ठीक है कि नहीं। तो कहते हैं सुबह जब मैं उठाऊँ, ये नहीं कि ख्वाब में उन्होंने कह दिया कि हाँ हाँ ठीक है, बस मैं तसल्ली में था कि बस। और फिर अम्मी को बुलाया मैंने, हाथ पकड़ा उनका, बेचारी को उन्हें कुछ पता ही नहीं था, ला के बिठाया। मैंने कहा अम्मा ये वाहिद नहीं है, मुझे वहाँ मिले थे। कहते हैं अब आप जाएँ। अम्मी को कहा कि ये सबसे छोटी बेटी है आपकी। मैंने कहा हाँ जी, आप उसको पढ़ने दें और उसका रिश्ता कहीं नहीं करें। फिर मतलब ये फिर प्यार का सिलसिला अभी तक स्टिल जारी है और इंशाअल्लाह लड़कियां आपको सच्चा प्यार मिल गया अल्हम्दुलिल्लाह। नहीं, और ये अभी तक ऐसे ही बैठी हुई है। मिल जाएगा जब उनका वक्त आएगा। और इनको बड़ी प्रॉब्लम है। आसिफ, तव्हां जी नज़र में प्यार छा आहे, मोहबत छा आहे, रिलेशन छा आहे, मतलब इन्हनि सभिनीनि ते तव्हांजो बिलीव आहे? प्यार बिलीव आहे ऐं हक़ीक़त अहसास जो ई नालो आहे। अगरि उन प्यार खे उन तरीक़े सां माण्हू महसूसु करे ऐं यकीन वाकई में उहे माण्हू जिन्हनि खे प्यार उहो मिले बि अथो ऐं उन शइ खे सुठे तरीक़े सां फील बि कनि पिया, सो प्यार ब्लेसिंग आहे। ज़बरदस्त, एक्सलेंट। अच्छा मैम, कोई ऐसी पॉलिटिशियन जिनके आपने ड्रेसेस डिज़ाइन किए हों अभी असेंबली में, कभी ऐसी कोई जिसको आप बोलें कि ओहो मेरा ही कपड़े पहन के आई है, इतरा रही है मेरे सामने, कभी ऐसी सिचुएशन? मैंने ही डिज़ाइन किया है, इसको क्या पता। नहीं इस तरह नहीं है, लेकिन एक बहुत बड़ा कॉपी कैट है वहाँ पर, कॉपी कैट। अच्छा, कॉपी कैट जो हेड टू टो कॉपी होती है। फवाद खान मेरा ड्रेस आपके बेटे जितना है वो, क्या तो क्या हो गया, बेटा भी नहीं पोते जितना होगा। फॉलो तो करता ना सेंस ऑफ ड्रेसिंग, मुझसे इंस्पायर है। चले जी, बहुत बहुत शुक्रिया Asif, thank you very much. तव्हां असांजे गौर मिनट में आया माशाल्लाह। लास्ट में तव्हां खां गानो ज़रूर ॿुधंदासीं। और मैम आपका भी बहुत बहुत शुक्रिया। कोई ऐसा मैसेज जो आप अपने फॉलोअर्स को, अपने फैंस को देना चाहें? लेकिन पॉलिटिक्स में लड़कियों को ख़ास तौर पे आजकल जो आना चाहती हैं ख़वातीन को, उनको मैं कहना चाहती हूँ कि जब आप पॉलिटिक्स में आएँ तो ये मत समझें कि आपको फ़ौरन सब कुछ मिल जाएगा। It's a long long journey, और जिसमें ख़वातीन को बहुत ज़्यादा एक्सप्लॉइट भी किया जाता है और they are willing to get spoiled by the man कि मुझे ये पोजीशन मिल जाएगी। तो उसमें बहुत ज़्यादा ज़रूरी है कि आप अपनी इज़्ज़त को अपनी जगह पे रखें, एक अनसीन वॉल ज़रूर अपने आगे खड़ी रखें कि जिसको कोई क्रॉस ना कर सके। मर्दों से बात करना कोई बुरी बात नहीं है, ज़ाहिर है वो हमारे पार्टनर हैं पॉलिटिक्स के और उनसे बात करनी पड़ती है, लेकिन उसको सीढ़ी नहीं बनाएं। ज़बरदस्त। और बस आप काम करते रहें, बिल्कुल बिल्कुल काम करते रहें, आपका काम बोलेगा। अच्छा, ये हमारी फील्ड के लिए भी बहुत अच्छा मैसेज। चले, बहुत बहुत शुक्रिया मैम। आसिफ, लास्ट में तव्हां जो गानो पहिरीं उन गाने बारे में ॿुधायो, कंहिं लिखियो आहे ऐं कंहिंजी कंपोज़िशन आहे, कंहिंजी अरेंजमेंट आहे, कंहिंजो म्यूज़िक आहे? ऐं एक्चुअली हे सॉन्ग मुंहिंजो इरादो हुयो कि मां एज़ बिल्कुलु सिंग बेस्ट कयां ऐं पोइ जेको अनप्लग टाइप जेको अनप्लग टाइप कयूं, पर मूंखे इहो कि मज़हर मुंहिंजी सपोर्ट में हमेशह रहियो आहे ऐं वरी मज़हर त न चए त इहा वीडियो बि आसिफ मां मज़हर खे जवाबु नथो ॾेई सघां। सही। ऐं मज़हर हिकिड़ो ऑनेस्ट दोस्त आहे, ज़बरदस्त कम जे हवाले सां डायरेक्टर आहे। हा बिल्कुलु। सो मज़हर जो साथ चवंदा आहिनि न, सपोर्ट हूंदी आहे हर शइ में, कंहिं बि तव्हां हुजो ऐं अहिड़ा दोस्त हुजनि त पोइ जेको आहे सो हिकिड़ो कम में निखार ईंदी आहे, सो नज़र ईंदो आहे। ज़बरदस्त। मज़हर असांजो नंढड़ो बडी आहे ऐं मुंहिंजो ॾाढो सुठो दोस्त आहे मज़हर। नंढड़ो आहे, वैसे नंढड़ो आहे, उमर में नंढो न आहे, कद में। ائين لڳندو عمر ۾ ته آهي. خير اسان سڀني کان وڏو آهي. سو انشاء الله دوستو نيڪسٽ ويڪ وري ملاقات ٿيندي. ڪنهن نئين مهمان پنهنجو سان گڏ. خيال رکجو کوڙ سارو انشاء الله. خدا حافظ. Love you all, take care, Allah Hafiz. تون بيقدرا تيڏي دل بيقدري، تيڏيان قاتل اکيان بيقدريان. تون بيقدرا تيڏي دل بيقدري، تيڏيان قاتل اکيان بيقدريان. تون بيقدرا تيڏي دل بيقدري، تيڏا قاتل اکيان بيقدريان. تون بيقدرا تيڏي دل بيقدري، تيڏا قاتل اکيان بيقدريان. تيڏا قاتل اکيان بيقدريان. اکيان نال چمان ته به چمڻ نه ڏيون، هو اکيان نال چمان ته به چمڻ نه ڏيون. اکيان نال چمان ته به چمڻ نه ڏيون. تيڏي پير ديان تليان بيقدريان، تيڏي پير ديان تليان بيقدريان. تون بيقدرا تيڏي دل بيقدري، هو تيڏا قاتل اکيان بيقدريان. تيڏا قاتل اکيان بيقدريان. سر ڦاڙ گهتان تب ڪون پڇن، سر ڦاڙ گهتان تب ڪون پڇن. سر ڦاڙ گهتان تب ڪون پڇن. استاد تيجان ڀتيان بيقدريان، تيجا قاتل اکيان بيقدريان. تون بيقدرا تيڏي دل بيقدري، تيجا قاتل اکيان بيقدريان. تون بيقدرا تيڏي دل بيقدري، تيجا قاتل اکيان بيقدريان. تيجا قاتل اکيان بيقدريان. تيجا قاتل اکيان بيقدريان.